राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं आपने इग्यारस रा हेंग नेम हेवे जिको मैं आपने बताऊं। तो इग्यारस रा तो नेम हेवे जको तो हेंग राखणा जरूरी है। के देखो भाई के बूढ़े बडेरों ने तो हेंग ठा है तो, और हमें ऊपर देखो नवी नवी बींदणियों आयोड़ी है, छोरियों है, टाबर है, तो उन्ने ध्यान नी है। के देखो सा, साल री ऊपर है 24 इग्यारसों आवे, 24 इग्यारसों आवे, और हमें आ निजड़ा इग्यारस मोटी आवे। तो आप ही देखो इग्यारसों रो व्रत करो ही सो, तो भाई के नेम रो ठा हेवे नी, तो ऊपर व्रत खंडत नी हेवे। तो आगे ही आप इग्यारसों रो व्रत करो, जणो देखो मैं आज हेंग आपने इग्यारस रा नेम बताऊं। तो सा इनो पहलो नेम ओ है के भाई के दिन इग्यारस धोन जीमे जणो उण करणी रो कांई होवे? के दिन इग्यारस धोन खावे जणो इली होवे। इली ऊपर धोन पड़ियो रे, उण धोन रे में इलियो पड़े। और पाछो आपे उण इली ने हाथ में लेवो, जणो मां कांई निकले? पाणी। तो इग्यारस रो दिन आपे धोन खावो जणो इली रो जमारो आया करे। और दूजो नेम ओ है के भाई दिन इग्यारस आपे घटियों फेरो, आटो पिसावो। पहली तो कांई है के हेंग बूढ़की लुगाइयों हाथ हूँ घटियों फेरती, पीणो पीसती। जणो वे कांई करती के भाई के हमें काले इग्यारस है, जणो वे 2 दिन पहली आपरे पीणो पीस ने मेल देती, आटो भेळो कर देती, भाई के आपे इग्यारस दिन घटी नी फेरो। और हमें कांई है के हमें देखो घर घर सकियों है, घर घर सकियों है, देखो आपे सकी हूँ पीसो हो, पीसण ने जावो हो, तो इग्यारस रे दिन कदई आटो नी पिसावणो। इग्यारस रे दिन आपे आटो पिसावां, जणो उण करणी रो कांई हेवे के भाई गधे रो जमारो आवे, गधे रो जमारो आवे और वो गधो बाहर ऊंसियों पूरी दुनिया में बाहर ऊंसियों फिरे, बाहर ऊंसियों फिरे, घटियों ऊंसियों फिरे, वो जमारो गधे रो आया करे, आपे इग्यारस दिन पीणो पिसावां जणो। और तीजो नेम ओ है के भाई आपरे घर री बींदणियों, बवारियों, छोरियों भूले पोंत रे इग्यारस रे दिन माथो नी धोवणो। माथो धोवे उण करणी रो कांई हेवे के माथो धोवे उण करणी रो कागली रो जमारो हेवे। कागली रो जमारो हेवे और दुनिया रे मोय करो करो करती कागली फिरे। तो इतो ध्यान राखणो कि इग्यारस दिन कदई माथो नी धोवणो। के भाई आपे हमें इग्यारस रो व्रत करो। इग्यारस रो व्रत करो जणो ऊपर देखो पहले दिन ही माथो धो देणो। पहले दिन माथो धो देणो ने इग्यारस रे दिन भूले पोंत रे माथो नी धोवणो। इग्यारस रो ही नी धोवणो ने बारस रो ही नी धोवणो। इग्यारस हूँ पहली पहली ऊपर माथो धो देणो, इतो ध्यान राखणो। और चौथो नेम ओ है के भाई दिन इग्यारस मेलो नी पोढ़णो। मेलो पोढ़णो कारण कांई है, वो ब्रह्मचारी रो पालण राखणो, धणी लुगाई रो। के दिन इग्यारस मेलो पोढ़े जण उण करणी रो कांई हेवे के भाई उण करणी रो बोंझड़ो रिया करे। के आपे जको बारे निकलो जणो केवो के भाई रे ओ हामी बोंझड़ो धको, इण बोंझड़े रो मुंडो कुण देखे, अरे आ बोंझड़ी हामी धकगी। तो इग्यारस रे दिन इतो ध्यान राखणो के कदई धणी लुगाई मेलो नी पोढ़णो। तो इग्यारस रो आप व्रत राखो, जणो दसम रे सोम इग्यारस रो ने 2 दिन ताई ओ ब्रह्मचारी रो पालण राखणो, ओ इतो ध्यान जरूर राखणो। और पांचमो नेम है के भाई आपे इग्यारस रो व्रत करो, जणो कदे ही आपने सावळ नी रांधणा, नो सावळ रांधणा, नो आपने जीमणा। चाहे व्रत करो, चाहे नी करो, इग्यारस दिन सावळ भूले पोंत रे ही नी जीमणा। और आपे इग्यारस री बात केवां, तो ही आपने सावळ हाथ में लेने ही बात नी हुणनी। हाथ रे मोय ऊपर कांई करनो के गंवां रा आखा लेने इग्यारस री बात हुणनी। इतो ध्यान राखणो। और छठो नेम है के भाई के हमें ऊपर काले इग्यारस रो व्रत है। इग्यारस रो व्रत करो जणो इग्यारस रे दिन आपने भूले पोंत रे तुलसी जी रो पत्तो नी तोड़नो। जे ऊपर भाई के काले तुलसी रो पत्तो सही जी, तो आपने पहले दिन ही वो तुलसी रो पत्तो तोड़ और ने मेल देणो। एक तो इगेरस रे दिन नी तोड़नो, एक अदितवार दिन तुलसा जी रो पत्तो नी तोड़नो। ओ इतो ध्यान राखणो। तो देखो सा, इगेरस रा नेम हेवे जको सब मैं पूरा बता दिया। कोई भी आप कणो भी इगेरस करो, जणो ए नेम हुणन आप ध्यान राखन इगेरस रो बरत करजो। और ए इगेरस रा नेम यो बताया भाई कि आगे बूढ़िया बडेरों ने तो हेंग ठा हितो। और हमें कई है के छोरियों है भाई के हमें समय री नवी नवी बींदणियों आयोड़ी तो उन्हें सब पढ़ी लिखी है तो उन्हें ध्यान नी है। इण हारू मैं हेंग नेम बताया हूँ और आप इगेरस करो जण जरूर है नेम हुणजो। और हमें मारो वीडियो पूरो हुयो और धन्यवाद।